କାହିଁ କାହୁଛୁ ଏଇଠି ଆମର ବସୁନୁ ସେଠି ପୁରା ଘର ଦ୍ୱାର କରି ରହିଯାଅ पूरा पूरा घर द्वार कर रही ना कर देती ସେ ପଳେଇବ ମୁଁ ଏକା ନା ତୁ ଜମା ଶୁଣ ନା ଯୋଉ ବୈଷ୍ଣବ ପାଣିଙ୍କର ସେ ଗୀତଟା ମନେ ଅଛି ମୁଁ ଆମେ ଗାଉନୁ ସେ କରିଥିଲେ କିଛି ମନ ନାହିଁ ତୁ ବସୁନୁ ସେ ଆରେ ତାଙ୍କର ମୁଁ ଗାଇବେ। ଭକ୍ତ କବି ଭକ୍ତି ଗୀତର ଗୋଟେ ଗୀତ କରିଥିଲେ ଆମେ ଗାଇ ନଥିଲେ ତମେ ମୋ ସାଙ୍ଗେ କୋରସ୍ ଗାଉଥିଲ ପା ମୋର କିଛି ମନ ନାହିଁ ଯା ତୁ ଆମର ଗାଇକି ଆସେ ହଉ ହେଲା ଆଉ ଟିକେ ସାହାଯ୍ୟ କଲେ ହନ୍ତାନି କଣ ଏ ବିଧୁ ମଧୁହରା ମାଧବ হে রাধানাথ দিন বান্ধব असीमा सब बेले निज बुद्धि चलो पर कथार जमा पड़ोनी निज बुद्धि घास काटो पर बुद्धि घोड़ा चढ़ो ना तू सिना गाइलु तू सिना गाइलु कोठी हिथो ताଳ भूलु ना कि संपूर्ण ठीक अच्छे असीमा आस भारी सरता बहुत रिस्क नहीं गाइले मन पके कि चलो चलो मु जाए मजा कर एबे पंचम दल को पाली आ पंचम दल को शब्द कानू शब्द भूली जाऊ अरे कन्हई कन्हई होइछला कन्हई ऊपर गीत हबो कन्हई ऊपर गीत हबो सिना मो पाखरे अछिबा अच्छी हां अते गाई गया से बोलानी मुछा कहता पछ जाउनी हां आसो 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 तमे रहि के सेठी घर जगु न आछो तमे घर जग सुनु पाखे जसोदा से पाखे देवकी तुही को आखिरे लुहलो कन्हई कहार कहलो कन्हई कहार पुअलो भजन अंताक्षरी